फेरूमल पुलिस स्टेशन की हद में जाली पुलिस मुकाबले में शहीद अली हैदर रोंझो और सुमार महर के वुरसा पर पुलिस का दबाव। साबका एसएसपी सांगड़ जीशान शफीक सिद्दीकी को बचाने के लिए हालिया एसएसपी सांगड़ उस्मान गनी का मकतूलों के वुरसा पर साबका एसएसपी सांगड़ का नाम खारिज करने के लिए दबाव। मकतूल अली हैदर रोंझो की वुरसा की प्रेस कॉन्फ्रेंस, पुलिस की इंक्वायरी पर अदम एतमाद का इजहार। वुरसा ने आला हुक्काम से जुडिशल इंक्वायरी का मुतालबा कर दिया। खबर आपको दे रहे हैं सांगड़ से, जहां पेरूमल पुलिस स्टेशन की हद में जाली पुलिस मुकाबले में शहीद होने वाले अली हैदर रोंझो और सुमार महर के वुरसा ने प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए बताया कि सांगड़ पुलिस हम पर जवाबदारों के नाम खारिज करने के लिए दबाव डाल रही है। उनका कहना था कि वजीर आला सिंध की कायम की हुई पुलिस कमेटी को 10 दिन के अंदर रिपोर्ट टेबल करना थी, मगर 15 दिन गुजरने के बावजूद पुलिस कमेटी रिपोर्ट पेश करने से कासिर रही। वुरसा ने मुतालबा किया कि मामले की जुडिशल इंक्वायरी करके मुलव्विस जवाबदारों को करार वाकई सजा दी जाए। Human right justice and defenders तमाम आला हुकाम से मुतालबा करती है कि एसएसपी सांगड़ उस्मान गन्नी को हटाकर शफाफ और गैर जानिबदार इंक्वायरी करके वुरसा के साथ इंसाफ किया जाए। رپورٽ وري ڪري ڏيڻي هئي ڪي ٿورو. سائين انڪوائري پهرين ته شروع ۾ اسان هن کي انڪوائري ڪا پوليس جي سربراهي ۽ موجودگي ۾ جي اسان مخالفت ڪئي سون پئي، اسان رد ڪيو سون پئي. ان کان پوء جيڪا هيء جيڪو نوٽيس نڪتو اهي صرف ڪوڙي انڪائونٽر، جيڪا فيڪ انڪائونٽر جي انڪوائري هئي، جنهن ۾ وارثن انهن سان تعاون به ڪيو ڪميٽي سان، پر ان کي اڄ 15 ڏينهن ٿي ويا آهن، لڳ ڀڳ 16 ڏينهن، اڃا تائين هنن جيڪا رپورٽ پڌري ناهي ڪئي. معنيٰ سڌو سنئون ته اها هڪڙي ٿئي پئي بدنيتي، هڪڙي جيڪي بچائڻ جي لاء هنن پوليس آفيسرن کي پنهنجن کي بچائڻ جي لاء هڪڙي. اڇا، رپورٽ ۾ ليٽ ٿيڻ جي ڪري پوليس پنهنجو ڪهڙو موقف اختيار ڪيو آهي؟ ڇا جي ڪري ليٽ؟ اڃا تائين ڪو به پوليس جو موقف سامهون ڪونه آيو آهي رپورٽ. ڊي I جي چئي ويو هيو ته مائٽ مون سان فون يا روبرو رابطو ڪري سگهن ٿا، ته ڇا ان معاملي تي مائٽن ان سان رابطو ڪيو؟ مائٽن ان سان ڪونه رابطو ڪيو اڃا تائين. ڪورٽ به توهان پيا آهيو 22 ايل ان جي تاريخ هينئر آهي. جي، سو اها تاريخ هئي ڪلهه ٽيون ڏينهن 8 تاريخ، ته ان تي جيڪو جج صاحب موڪل تي ويل هو، وري 16 تاريخ ملي آهي هن مهيني جي. HRJDO news से अब तक के लिए बस इतना ही। मजीद खबरों और अपडेट्स के लिए देखते रहिए HRJDO news.